दे, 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 दे। आँखी कान तो दिखत नहीं दिख रहा है। कोन हे बे? चंडाल। कोन हे? देख के चलो भैया हो, एक गोड़ के आदमी चाहे दू गोड़ के आदमी हो, देख के चलहू तभे ठीक रही भैया हो। अरे बेटा। भीखा कोन गाड़ी चलाथे रे? अरे बेटा गोल्लर। अच्छा, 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 अरे बेटा गोल्लर। या। अरे मोर टंगरी तो। ते कोन लगे? या। ते जीवन भाई अस का रे? ते मंगलू अस का रे? या। ये का हे भाई? ये हाँ, फायदा चीज हे। हाँ, हाँ। हाँ। एकर बारे में जाने जी। ते सट्ठी मार हे। हाँ, हाँ, हाँ। त दू ठन गोड़ री तोड़ दो का? वो का हे? लाइन ह प्रॉब्लम कर देथे। अच्छा। मंगसा भूसड़ी चुहकथे। ओकरे करन किथे मंगलू जादा झन पी। अब ये कोनो चाल ना। मंगसा भूसड़ी भगा। अच्छा। हाँ। तोर हेलीकॉप्टर हे? ये हेलीकॉप्टर। अच्छा, अच्छा। हे। सुन ना। वो सुना ना। ते खड़बड़ी में कहाँ जाथस भैया? वाह, मोला कहे जी। वाह, ये का गाँव? हैं? ये मोला पूछा जीवन। अरे गांता खार में, गांता पार में जी। अरे लोक उत्सव होवत हे कहीं तो नाचा देखे ल जात हँव बाबू रे। नाचा देखे ल जात हस? हाँ। अकेल्ला, अकेल्ला? वाह, त कइसे करहूँ अब, नइ हे मोर सियनहिन का। अरे। मोला लेगते कहत रहूँ भैया। अरे तुहिल बना लूँ आज भर बस। संगवारी। हाँ। त चलबो? चलबो। तोर हेलीकॉप्टर में बइठबो? बइठबो। चल त। लेकिन 1000 किराया लगही बेटा। वाह। सुनत हस जीवन? हाँ, बोल ना मंगलू। सुनत हस? ओ भैया। जाए बर तो जाबो। जाबो। अउ कहीं भजन वजन होही तब मजा आही। या। ये कहा हम जाए बर जाबो। हाँ। तान के खाबो। हाँ। अउ तान के सुतबो। ये नाचा देखे ल जात हन किथस, अउ खाबो पीबो सुतबो किथस। अइसे का? त। नाचा देखे जाबो। त। चल त। ये मन कोन हरे भैया? ये मन ला किथस बाबू। हाँ, ये मन ला। ये मन ह ना आगू में बइठे हे। हाँ, हाँ, हाँ। ते पार्वती मैया हे। या, ये भैया। प्रणाम करो, प्रणाम। जय माता पार्वती। एती देख, एती। ये भैया। ये डहर के देख तो। या। हाँ, बता। ए भैया। हाँ? माता पार्वती मन लिपस्टिक लगाथे जी। वाह। मार खाबे ते रे। कइसे भैया? वाह। ओ आजकल के पार्वती मैया हे जी। अइसे का? ओ समय नो हरे। अच्छा। एती दिखत नहीं। मेछा वाले? हाँ, ददा मन हा। ददा मन? ए मन शंकर भगवान रे मंगलू। या! पाँव पर ले, पाँव पर ले। जय शंकर भगवान, जय हो, जय हो, जय हो। अउ ए भैया, या शंकर भगवान मन बीड़ी पीथे जी। हाँ, मैं मत बोले कर जी। ताकि या थे। तोर संग में महूँ मार खाहूँ तइसे लगथे। नहीं खास, नहीं खास। अबे नान नान दिखत नहीं बछरू। ये नान नान पीला मन। पीला मन। ये कोन हे भैया? इही मन तो शंकर के टूरा कार्तिक अउ गणेश हे बाबू। या! इकरा पाँव पर ले। शंकर अउ पार्वती टूरा कार्तिक अउ गणेश हे भैया। जय हो गणेश भगवान। जय हो। ये भैया। ये गणेश भगवान के मुसवा नहीं दिखत हे। वाह, ओमन चारा चरे ल गे हे ना भैया। अच्छा, तरिया डहर। अभी का हे ना, सोसाइटी में धान सकला हे। सकला हे। अउ खाय ल गे हे रे। उहिल खाथे बेटा मुसवा मन। हाँ। ठीक हे भैया। चलबो भैया। भजन वजन सुनाते। सुना दो भैया। ते जान डर में भैया। हाँ। ले सुन ले भैया। सुना डर। अरे माटी के मटकुलिया बना ले मोर भैया। माटी के? हाँ, मटकुलिया भैया। ओ बिना ढेठी के गाय जी। गाय जी। अरे। ले पूजा करे मोर भैया। मोर भैया। अउ गोरसी भर लइका बियाइस। ते ह मार खाबे। अउ संग संग म महूँ ल मारही हक मन ह। आय बाय गोठियाबे त मार नइ खाबे बाबू। ए नइ जाने भैया। त? अतकी बड़ बात नइ जाने भैया। नइ जानो रे। अरे माटी के मटकुलिया बना ले मोर भैया। मोर भैया। माटी के गोरसी। गोरसी। हाँ। अउ बिना ढेठी के गाय जी। इही काय रे? यहू नइ जाने भैया। नइ जानो मैं। कुकरी के ढेठी देखे हस? कुकरी के? ढेठी देखे हस? नइ देखेंव मैं तो। उही हरे बिना ढेठी के गाय जी। अच्छा। हाँ, एक किति ले पूजा करे बर एक किति ले कुकरी अंडा सेथे भैया। सेथे। अउ गोरसी भर लइका बियाथे। ये बने जानथस मंगलू। वो आता जी। मैं तो लड़हा छोई कहत रहेंव रे। हाँ, लंडू पंडू से मत। सुन ना। अब भजन तो हो गे। हो गे। अब भोजन करबो। अब भोजन करबो। चल त। एक काम कर मंगलू। वो भैया। तो भौजी ला बुला। भौजी नइ बलान। त का? भौजा ल बलाबो। वाह। बासी धर के आही कहत रे। हाँ। त। अधी पोला। वाह। ए, चोला। कइसे जीवन भैया? हाँ, हाँ, बोल ना। अउ ये चोला, अउ ये तोर चोला। का हो गे चोला, चोला अरे करत रे? मुझे तो कुछ बोला। बोला था ना। थारी धोला। ए, चोला तोर माटी हे रे। काया तोर माटी हे ना। सही बात हे मंगलू भैया। हे ना भैया? ए, चोला तोर माटी हे रे, काया तोर माटी हे ना। चोला तोर माटी हे रे, काया तोर माटी हे ना। दाई ददा अउ भाई बहिनी, दाई ददा अउ भाई बहिनी, जीयत भर के साथी हे रे। काया तोर माटी हे रे, काया तोर माटी हे ना। काया तोर माटी हे रे, चोला तोर माटी हे ना। ले बहू, तोर भौजी बुला। हाँ, अब भौजी बलात हँव भैया। बुला, बुला। हाँ, हाँ। ए, आ बे वो, आ, हई। कहीं गाय गरू ल बुला, कइसे हई कहत हे? हमर डहन चलथे। का चलथे? आ बे वो भौजी, हई। अइसे? अरे भोकवा। कहीं कहे करे? आ, आवत हे। ले बुला। तोर दाई टुरी। आ, आवत हे भैया। आवत हे। आवत हे, आवत हे। आई हो। दिखत हे। गोड़ के गवा गे बिछिया गंगा जल। करम ला चाट डरे दादा। का गवा गे कथे रे? आठ दिन होरी ते ले रहे हैं। हाँ, हाँ। चांदी के बिछिया। अरे बाप रे। उही ल गवा डरे कहत भौजी भैया। धान बेच के तुरंत ले हों रे मंगलू। करम ला ते चाट डरे। ये दे। नइ लों, नइ लों कहत हों, तोर भौजी ले, ले करिस हे। त का हो गे? अरे गंवाए चीज गंवा गे, ले चीज ले। आन दे रे, आन दे। आन दे। आन दे। बुला। ऐसे। ए, आ बे वो भौजी। गोड़ के गवा गे बिछिया। गोड़ के गवा गे बिछिया गंगा जल। गोड़ के गवा गे बिछिया। ये भैया, का कथे गा जीवन? मैं बिछिया सुनत रहेंव गा। त काय रे? वो एक ठन नानचुन बछरू पोस के रखे रहेंव। बछिया। बछिया? वो ढिला गवा गे कहत। ये तो हो गे नहीं। हो गे, कमे सोहिल बांध दे। या, अभी पियत रहिस रे, नानकुन रहिस बछिया हा। अरे, फिलहाल भौजी घेंच म रो देबे। बुला, बुला रे, भारी मजाक करता। चल। हाँ। स्नान गए हों मैं तरिया गंगा जल, गोड़ के गवा गे। स्नान गए हों मैं तरिया गंगा जल, गोड़ के गवा गे बिछिया। दे, मोर चिकारा दे। दे, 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 दे। हाँ। आय? या, एकदम जुगुर जुगुर देखत हे। या, एकदम फुक फुक ले। ए बाई, ए दाई, सीधो पोठ निकाल। ए बाई। बेटा। अब पुलिस कहाँ हे? ते कहाँ जाथस नोनी? अई तोला का करे बर हे गा? मोला का करे बर हे? मैं कोनो डाहर, कोनो डाहर ना, तोला का करे बर हे? होगे। देखत हस सबके माई लोगन में कहूँचो जाओं, कहूँचो आओं, तोला का करे बर हे? काकर घर के बेटी अस, काकर घर के बहू अस? यहाँ 12 बजे रात कन बकबिक, बकबिक गली गली किंजरत हस। अच्छा हे, बढ़िया हे, जान दे, चलन दे। हैं? त हम तो नाचा देखे ला हन गा भैया। ओ? नाचा देखे ला हन गा। इंचे खरस? हाँ। त इसने जमा के नहीं कहा। त उइरा घुट के नहीं गोठिया। एकर आदत रद्दी हो, एकर आदत रद्दी। त इंचे कस नोनी। हाँ भैया, मैं ही गाँव खरों गा। ते कहाँ जात हस, बाई? मैं तोरे घर के बाई हों गा। अरे, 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 उल्टा पुल्टा। अरे, हमर छत्तीसगढ़िया मन कथे, "कहाँ जाथस नोनी, कहाँ जाथस बाई?" अइसे कथे वो। मैं तो नाचा देखे ला हों गा भैया। ते नाचा देखे ला? हाँ गा। ते नाथस घलोक वो। तो लाज नहीं लगे ना। पूछ परे, पूछ परे, हाँ। त ते नाचा देखे जाथस? हाँ भैया। अउ कहूँ ते थोड़े जाथस? नहीं जाओं गा। दे धामी पानी का नहीं, थोड़ा रुको थो बस। ते हा एंते तेंते झन गोठिया भैया। नहीं, ते टेकली गोठिया में बहुत राहत गोठिया। का काम तेला बता के होगा? नहीं, ते जात कहाँ हा, आज की पूछा था। नाचा देखे ला हो के हो ना? नाचा देखे ला हा? हाँ गा। अइसे का? हाँ। तोर संग में हमूला लेके ते कानूनी नचवाए बर, नाचा ले चल देखे। का होही गा? अइसे का? हाँ। तोर संग में तर जबो, नहीं फेर जीवन भाई बनो पुट ले मर जाबो। ले का होही? ए जीवन! का भैया, का गा? कहाँ गई? अरे बैठो भैया। ये हमर भौजी कथे जीवन। का कथे भैया? हमन नाचा देखे जाथन भैया। अच्छा, बने बात हे भैया, नाचा है नहीं? हाँ भैया। हम मन तोर संग में चल देते नोनी। हाँ, हाँ। एक आध तमाशा देख लेते। हाँ। अइसे पाछू पाछू लगे हैं भाई। ले, ले, लगे रहा भैया। ले, चल, चलन दे। चल। चल। ले चल ना तगा। एक आध ठन भजन जन सुनाहू गा ते खाली हाथ इसने रेंगहू गा। भाई के एक आध ठन भजन जन नहीं आए वो? सुनत हस भैया। सुना ना। भजन होते रही गा। हाँ, हाँ। फिर ते कोन गाँव के हरस कथों गा? ये दादा, ते मोर गाँव पूछेस वो। हाँ गा। दूरिहा घुट, दूरिहा घुट। आई का बोल रहा? बताऊँ? ले बता। मोर गाँव पूछे ना। हाँ गा। पोस्ट पटेवा, थाना घुमका, जिला राजनांदगांव, सुक्खा खजरी मोर गाँव। तभे तो कहा था, ये खजरी वाले मन आए तो तक बेर के खसर खसर खजवाथे कि के वो। हाँ, डबल मत, डबल मत, पूरा फदक जाही। आई। तब बने बताबे ता तो गा। तब मोर गाँव ग्राम खजरी। हाँ, तभे तो कहा था। हाँ। त तोर एक गोड़ ह कइसे हो गे गा? ये गोड़ ला पूछे। आई। मैं रायपुर ले आवत रहे हूँ। हाँ। रायपुर में रसमड़ा फाटक में मोर 2 नंबर लगे नोनी। आई। मैं कहा गाड़ी वाले ल कहा, "रुक भैया," किथों, "काछे करबे, 2 नंबर जाहूँ, रोक दे।" मोर आवत ले गाड़ी वाले भगा गे। एक ठन मालगाड़ी आवत रहे, धुकुर, धुकुर, धुकुर। मैं कथंव, "ये चघाही बेटा मोला।" जइसे मालगाड़ी तीर में अइसे रोके, ये, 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 रोक। नहीं रोकत रहिसे। आई। मारे। ये त कइसे मोरे नाम फाइट ला मारबे? चार ठन डब्बा उलंगे वो। आई। चार ठन डब्बा उलंगे। मैं कथों चार चार ठन डब्बा उलंगा डरे भगवान। अब मैं जाऊं तो जाऊं कहाँ? आई वो हो। गनियारी में मोर समधी रहिथे, मोर भांटो के बहिनी हा। अब ओकरे घर गेंव वो, त समधिन घर में नहीं रहय। हाँ। सकरी में कपाट लगे रहय। आई। अउ समधिन नी रहय। हाँ। 4 आना के आलू अउ 12 आना झोर। समधिन गे हे तरिया मेरा चट्टी के ले गे चोर। कस रे पटपटहा, तोर अंते तंते गोठिया बर इसने चाहथे गा? निधि से, चल जान दे अब। हाँ। त कहाँ जाबो गा? नाचा देखे। देखे जाबो। आई, ले चल, कहीं नहीं। चल ता। ले चल। चल। अधूरा हे तेला पूरा कर दे अब। हाँ। अयो हो। गोड़ के गंवा गे बिछिया गंगा जल, गोड़ के गंवा गे बिछिया गंगा जल, गोड़ के गंवा गे बिछिया। असिना दे गयो मैया गंगा जल, गोड़ के गंवा गे बिछिया। असिना दे गयो मैया गंगा जल, गोड़ के गंवा गे बिछिया। ना किसी पे हंसना भैया, ना किसी पे रोइए, अउ आराम बढ़िया चीज हे, घर में पंखा लगा के सोइए। काबर, जब अतेक अच्छा प्रस्तुति चलत हे, तुमन ताली नहीं बजात हो, त हमन का, कैसे लागिस? हाँ, बने नहीं लागिस? अरे तो ताली बजाओ, बोल सियावर रामचंद्र की। लड़ते रहे वतन आनो बान के लिए, लड़ते रहे वतन आनो बान के लिए, जो देते हैं जान हिंदुस्तान के लिए। और आपके पावन मंच को आप ही के नाम करते हैं और भारत के इन शहीदों को सादर सलाम करते हैं।